मोगाच्या भावा बहिणीनो, फाल्यां इतवार सकाळी 6:30 वाजता आजरात मिसा आसतली. मागीर 10 वाजता मिसा वाटेंगीत आसतली. फेस्ताची सगळी तयारी करूंक जाय आनी डुक्कर कापूंक जावो. डुक्कर कापलो तर ते फेस्त बनतली. तुमकां माहीत आहा आतां 800 रुपये किलो जाला बकऱ्याचे मांस. डुक्कर ना तर मग रेडो कापूचो. पण सगळी तयारी जावंक जाय. मागीर सांजे 6:30 वाजता गौशाक मिसा आसतली आणि थंयसर तो सालवादर फर्नांडीस आसा ना, त्यांनी सगळी फादरीची तयारी करपाची. ना तयारी केली तर मिरची आणि निंबू फिरयतलो असो आणि कोंबो ना कोंबो उरपाट कोंबो फिरयतलो. हे समजून घेयात. कळलें? देव बरे दीस दिवं तुमकां सगळ्यांक. संत ॲनी सायबिना होडा कुरा रात दीस आमच्या मोगान लास्तोल्या बेसाव घाल सायबिना बाचनीच्या परिवारात सांभाळून सदांच काय घोपान तुझ्या संत ॲनी सायबिना होडा कुरा रात दीस आमच्या मोगान लास्तोल्या बेसाव घाल सायबिना बाचनीच्या परिवारार सांभाळून सदांच काय घोपान तुझ्या सन सेबॅस्टिन सायबा होडा कुरा रात दीस आमच्या मोगान लास्तोल्या बेसाव घाल सायबा वाटिंगीच्या परिवारात सांभाळून सदांच काय घोपान तुझ्या सन सेबॅस्टिन सायबा होडा कुरा रात दीस आमच्या मोगान लास्तोल्या बेसाव घाल सायबा वाटिंगीच्या परिवारात सांभाळून सदांच काय घोपान तुझ्या संत अँटोनी सायबा होडा कुरा रात दीस आमच्या मोगान लास्तोल्या बेसाव घाल सायबा गडिंग्लजच्या परिवारात सांभाळून सदांच काय घोपान तुझ्या संत अँटोनी सायबा होडा कुरा रात दीस आमच्या मोगान लास्तोल्या बेसाव घाल सायबा गडिंग्लजच्या परिवारात सांभाळून सदांच काय घोपान तुझ्या